देखो प्यारे सज्जनों, नखत बना री कलजुग में ने कैसी कैसी लीला है, ई निज नाग बाबे री और धूणे रे धणी री, 33 करोड़ देवी देवता री। और कलयुग रे मोने हंस हंस मीठा बोलो रे बीरा, जको थोरी पार पड़ जाई। क्यों नुगरापणो करोला तो गिलटका काढ़ देला, ठाला बोलला लारे फिरे। तो सबों पहली कुल देवी है नी, जिके ने मनावो। नी जणो घर में को बड़न दे नी। क्यों को बड़न दे नी? माँ थको बड़ी माँ ने बोला बोला लाडू खाड़े नी जण बेटे रे जातू ज पड़े। तो कोली देवी ने सबों पहली मनावणी चाहिए, क्यों त्रिशूल लियोड़ी होगी है। अरे लो करो तो ठीक हाजर है, थोरो कुल ही ध्यान राखे रे बीरा, कुल बिने कोई कोनी रे। बोली जगदम्बे मात की। धिन हो, धिन हो, अरे भक्तों वाह, कितो चोखो भाव है थारो, जको सबारे मो जय रो रणकार लागे। अब किने किने नखत बना रो प्रेम है, जको जय रो रणकार लागे जोरदार। और कितो भाव चोखो है, हाथ ऊंचो कर जय बोले, और जय रो रणुकार लागे नी, जणे नखत बना सुरगो में सूता हुए नी, तो ही उठ जा के आज भगत चितारे मोने। बिल जरूरी आवणो पड़े, धोळो घोड़ो लेर आवे और थोरो कष्ट काट दे रे बीरा। बोली बहुता सिधारे की जय, बोली नखत सिद्ध बना की जय, बोली खीमल माता की। कुलरी देवी मनावजो, अरे कमी कोई ना। सेवरिया प्रथम आवजो मां खीमल पाट रे माथ। आय मां पाट पधारो। ओ, अरे भावना शीतल राखो। हेलो करूं मातेश्वरी बेगी पाट पधारो। हे चरण माळे मिंदर बणियो रे। धजाबंदी एक जोर। पाट पधारे मां खीमल आयोजन पूर्ण करे सिद्ध रो काम। नखत बना के 33 करोड़ देवी देवता ने जिकोरी कला नखत बना लेर बैठ्या रे बीरा, 33 करोड़ देवी देवता यो रे हाजर है। शंकर भगवान रो रूप है। शंकर भगवान कलयुग रे मोने नीलकंठ रो मो झेर शंकर भगवान राख्यो और नखत बना है नी ए 33 करोड़ देवी देवता ने हेलो कर बुला ले रे हाजर राखे। पण नखत बना के भाई, किशन भगवान रो रूप है मारो। 33 करोड़ देवी देवता ने हेलो कर बुला लूं, लेकिन कुली माँ ने जड़े याद नी करो नी जिते मारी हारू कोनी। क्यां? कुली देवी ने थोरे पहली मनावोला तो मनोकामना पूरी होवेला, नी जणो थाला बुला फिरोला गूंगा वीड़ा। हाथां ऊं इशारा देवोला बा। अरे ओ मैं तो थाने सिमरूं मारी ए खिमली खिमली माता ये, ओ साया रे करो नी ए झलरी को। अरे सोलंकिया रो बसीरो, माता सोलंकिया रो बसीरो, पधार माता। बोली खिमल माता की।